जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त 5 बज के 51 मिनट हो गए हवय, है ना, अउ मैं हा एती बर आलू चढ़ा दिए हव उबाले बर, अउ एती हे झुनगा, आलू झुनगा के सब्जी बनाहूँ। ओती मसाला पीस के भी रख लिए हवं, है ना। त आलू उबल जाही, ओकर बाद थोड़ा से ना भिंगाए हव, तभो ना झुनगा ला थोड़ा से उबालहूँ, एको दो सीटी पड़ोहूँ, है ना। अउ अभी नल खुले हवय, त अम्मा भरत हे पानी, त पाइप टूट गिस हे, त पापा फिर पाइप ला बना के गिस हवय बाजार। आज बाजार हे, गुरुवार हे, त गुरुवार अउ ना सोमवार के 2 दिन बाजार रहिथे यहाँ के। सोमवार वाले बड़े बाजार रहिथे अउ ये वाले है ना हटरी टाइप थोड़ा छोटे बाजार रहिथे। त गे हे पापा बाजार, है ना, अउ का का सब्जी लाही तेला मैं आप मन ला दिखाहूँ, ठीक। अउ मैं अपन बाल में लगा लिए हूँ तेल, काबर के बहुत ज़्यादा रूसी हो गए अउ जुहा भी हो गए, बहुत खजवात रहिस त, है ना, त तेल लगा लिए हूँ, जुहा गिराए हूँ। अब रूसी के कोई कुछ करे ला पड़ही, ठीक। तब चला बाद में मिलथन आप मन से। तो संगवारी हो, एती बर उबल गे हे, अउ एला मैं बंद कर दिया हूँ। आलू झुनगा दोनों साथ में हे। अब मैं हा मसाला ला तैयार कर लेता हूँ। तो संगवारी हो, तेल गरम हो गए हे, अब एमा मैं डाल देता हूँ सारा मसाला ला। संगवारी हो, एती बर मैं मसाला भुंजात हे मैं। अभी एवरेस्ट नहीं डाले हूँ, एला डालना हे मैं। हाँ, थोड़ा देर में डालहूँ। अउ एती बर आलू छील के रख लिए हूँ, अउ एमा हे झुनगा, एला भी निकाले हूँ। हाँ, वही मैं डाल देता। तो ये मसाला पहले मैं अच्छा से भून लेता हूँ। तो संगवारी, एती बर मोर सब्जी बन के हो गई तैयार, झुनगा आलू के रे। तो एला मैं कर देता हूँ बंद। अउ एती बर जो गंदा बर्तन मतलब फटकाए रहे ना, वो मतलब भी मांज के ले आए कुकर ला, है ना। तो चल अब भात चढ़ा देथन, ओकर बाद फिर आप मन से मिलथन। संगवारी हो, पापा बाजार ले आके हेवय, टमाटर, अदरक, करेला, धनिया, मिर्ची अउ नींबू इतने सारा लाए हेवय। तो चला मैं मन निकाल लेता पहले टमाटर रखे वाले अउ धनिया ले आता, एमन म धनिया अउ मिर्ची रखे। तो संगवारी हो, अभी सुबह के 9 बज के 45 मिनट हो गए हेवय अउ हमन नहा धो के खा पी डले हन। आज नाश्ता पानी नहीं बनाए हन ना, त नहा के सीधा खाना भी खा लिए हन, है ना। अउ एती बर गैस वैस ला, दाल अउ लौकी बना रहे ना, तो पूरा खराब हो गइस, मतलब छिटक छिटक के। त मैं अभी पोंछिस हवय गैस मन ला। अउ एती बर खाना वाना मन ला रिता के रख दे हन, दाल अउ सब्जी मन ला। अउ एती बर भात रखा है, भात ला नहीं रिताए हन, काबर के ओला बाद में रिताबो, है ना। अभी अम्मा बस बचे खाए बर, अउ हमन, मैं, पापा, तुम्हार मामा तीनों जन खा पी डाले हन। एती बर कपड़ा मन सुखात हवय। अब बाई कभी धोए हवय, है ना, ओला धोए पापा ह, काहे कि जब कोरबा ले आए ना, तो बहुत गंदा हो गे रिहिस हवय, पूरा काला काला हो गे रिहिस हवय, है ना। अउ कपड़ा मन ह, अउ पैर मन ह, अउ हमन के सैंडल जूता मन ह पूरा काला काला हो गे रिहिस, काबर के ओती कोयला खदान हे ना, त पूरा पानी गिरे रिहिस हवय, त चिखला के कारण काला काला हो गे रिहिस हवय। त ओला धोइस पापा गाड़ी ला, अउ चप्पल उप्पल ला तो सब, सैंडल ला मैं धो रहे हूँ, कपड़ा ला अम्मा धो रहिस हे हमन के, है ना। तो चला बाद में मिलबो आप मन से, ठीक। अउ ये वाली साड़ी ला दीदी ले रहिस हे अम्मा बर, है ना, ओखर ब्लाउज नहीं सिला रहिस हवय, ते दे सिला के आइस कले, त मैं पहिने हवा, है ना। अउ कैसे लगत हे साड़ी? एकर ब्लाउज ला ना वो फ्रिल वाले नहीं आथे, बटरफ्लाई वाले अस्तिन, वैसने बनवा रहिस, लेकिन अच्छा नहीं दिखिस ना, त एला मोड़ देवे कहे रहिसे, त मोड़ के एला इस तरीका से बनाए हवय। एमे थोड़ा सा चुन्नट दे दे अउ बाकी एला मोड़ दिए हवय। हाँ, त कैसे लगिस ब्लाउज ह, कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, अभी शाम के 4 बज गए हवय, है ना, अउ भूख लगत हे। यदि बरे दे मिक्सचर अउ प्याज, अउ अम्मा एती घरियात हे, कपड़ा वाला बैठे बैठे, अउ नहीं आए घरियाए कहत हवय। अउ एदे कका ला घरियाए। अंते उधार खान बेटी बेटा हो त अंते उधार आके अब का करबे, देखा ले पुड़ो दे हम हेर के। एक ठन बात तुमन ला शेयर करत हंव, गोठियावत हंव, एक देखावत हंव तुमन ला। कोन में तो हवय रे, मुखिया मैं देखात हंव। का? सारा कोन में ही है। हाँ। घर में मशीन है तभो ले मोर बहू ह ढेरियाथे, हैं? त एला अभी कुछु नहीं होहे, देखा एदे। एह सीना ए, एह थोकन मोरे ला फट गे हे। ए दे। त एला कथंव बेटी, अभी असली बरसा ह बाँचे हे, त एला थोकन घर म मशीन हे, टाइम निकाल के थोकन एला सील दे। त सियान मन कथे नहीं, असढ़िया सांप ह चिरई खोंधरा खोजथे, अउ पानी झड़िया तेन ह चिरहा फटा ला बलदे करे बर एला का होही है ना, त उही ला कथे, असढ़िया खोजे चिरई खोंधरा, अउ पानी बरसात ह खोजे चिरहा गोंधरा। त ए चिरहा नहीं है भैया, देख लो ये दे। सीना फूले। सीना फूल गे, त एला थोकन सील दिही त बलदे उलदे बर पानी झड़ी, हफ्ता भर के झड़ी रथे। तभो ले अकतहा के अकतहा दू ठन तीन ठन रथे, तभो बरसात म नहीं सुखाए कस करे, घामे नहीं पात, कहाँ ले सुखाही त। मैं दीदी ना पूरा मतलब जब नहाबो, चेंज करबो, बदल के आबो, त ओखरे साया पूरा यूज करथन। हाँ, मोरे सब साया को निकले रहिथे पूरा। का लाइन के बारे का ठन, दू ठो मोर, दू ठो दीदी के, अउ फिर अम्मा या बदलही ते दू ठो। हाँ। छह ठन साया पूरा छह ठन साया एक दिन म निकलथे। त उही ला कथे सियान मन के बिना परछी के घर अउ बिना सास के बहू शोभा नहीं देवय। सही बात है, जेन घर म सास नहीं रहे तेन ना, तेन घर अच्छा नहीं लगे। अउ जेन घर म परछी नहीं है, अउ तेन घर नहीं फपाए। ए दे हमर दू ठो कमरा, एक ठो परछी, दिन भर परछी में रहिथे। हाँ। ज्यादातर हमन के बसेरा ना परछी में ही रहिथे, बस वो सोए ल जाबो ना तब कमरा में जाथन। तुमन कहत हो घर बेटी मन, बहू मन मोर, ए अम्मा कहाँ कहाँ के पुराना पुराना बात ल निकालथे कहिके, है ना भाई? तो देख ना, ये दे अंते धर था, तो दे अंते धर आथे, ओकरे ले महेर के पुर हो दे रखो सबके कपड़ा ला। पहले छोटे छोटे रहन त साड़ी हमरो सब नहीं बनत वैसे, अब बन जाथे, नहीं तो नहीं घरियात रहन साड़ी मन में। त इसने अम्मा कहते। अब आँखी के कमजोरी, अंते पकड़थों त अंते हे रे छूट जाथे, ते फिसल जाथे रे। ये दे, त मैं ह पुराना बात ला सुने सुने तेने अभी ले मोर याद हे। अउ अब के लइका मन एक कान ले सुन के एक कान ले निकाल देथे, है ना? अभी ओला ना क्या के नहीं धरे। त असली गुरु तो बेटी बेटा मन के दाई ददा हरे। गलत रास्ता में चले बर मना करही, बुरा संगति करे से मना करही, हैं? अच्छा अच्छा ज्ञान के बात बताही, छोटे बड़े के इज्जत करे ला सिखाही, है ना भाई? अउ तो गुरु तीन प्रकार के होथे। पहला गुरु तो माँ बाप होगे, है ना भाई? दूसरा गुरु, पाठशाला जाथन पढ़े बर स्कूल, त ओमा मास्टर रथे, गुरुजी रथे, ओ मन हरे काबर के छोटे आ बड़े आ के 52 अक्षर ओकर ज्ञान बताही। ABCD, अब जतका बड़ लइका मन पढ़त हे, हमर समय में छठवीं पढ़े जान तब ABCD पढ़न, अब तो KG 1, 2 के लइका मन ABCD पढ़त हे, तो 26 अक्षर ओ हरत हे। त सब अक्षर के ज्ञान मार्गदर्शन गुरुजी के माध्यम से होथे। त दूसरा गुरु तो वो होगे, अउ तीसरा गुरु कोन हरे, तेला तुमन बताहा अगले वीडियो में। कमेंट करके बताहा ना सब। हाँ, कोन हरे तीसरा गुरु, तेला तुमन बताहा कल। कल नहीं, कल तो ये वीडियो जाही, परसों बताहा कि अम्मा का बोलिस हे, का का बतात रहिस हे कहिके। अब नहीं जाने, पूछा फिर मैं बताऊँ। अब बेटी के बात ला तुम्हार मामी बताही। चला, अब अम्मा गरियाथे अउ मैं पहली खा लेता हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलता हूँ। तो संगवारी हो, अभी 6, 6:30 हो गए हे अउ तीन खुल गए हे। मैं पानी भरत हूँ अउ अम्मा एती बर अपन दिया के तैयारी करत हे, पूजा पाठ के। अउ दीदी अउ चिंटू मन भी आत हवय, है ना। त अभी मतलब 5 बजे कस पापा फोन लगा रहिस ना, त बताइस हवय कि दीदी मन आत हे कहिके, अउ हमन बात नहीं होय हवय कि दीदी संग, है ना। अभी नहीं करहन बात, शाम कन लगाथन हमन ह या फिर सुबह, त आज नहीं लगाहन सुबह, सीधा शाम को लगाबो कहिके, त अभी बात नहीं होय हे। त पापा ह लगा रहिस हे, त पापा बताइस हे कि आत हे कहिके, त हमन आही ना, त आप मन से भी मिलवाहूँ। अब 4 दिन बाद फिर थोड़ा हमर घर ह अच्छा रही, रौनक रही, मतलब चिंटू आत हे त, नहीं तो फिर सुन्ना सुन्ना रहिस हे। तो चलो, पहली भर ले, तो ओकर बाद फिर मिलहूँ बाद में आप मन से। तो एदे संगवारी हो, आगे हमर टाइम पास। घर के रौनक आगे हे ना, ए रौनक। तो ये पापा संग आए। अली, क्या लाए हो? मेरे लिए कुछ नहीं लाए क्या? क्या चीज से दो शेयर नहीं करोगे? अरे, कैसे नहीं बोल रहे हो कुछ? सुनो तो। तेल नहीं है बिलासपुर में, तो मुड़ी में तेल फूल नहीं लगा है। शेयर नहीं करोगे क्या? अरे, इसको शेयर करोगे? हाँ ना बाबू। क्या शेयर करोगे, बताओ तो। आओ तो, आओ तो। हाँ, लेकर आओ ना। मेरे पास तो आओ पहले। अरे, चुम्मी नहीं दे रहे हो, जय भी नहीं किए किसी का। आओ तो, आओ तो। कैसे? जय कर लो बेटा अम्मा का। अरे, थक गए। हाँ। आते आते थक गए। और आपकी मम्मी और डैड कहाँ हैं? नहीं लाए क्या उन लोग को? तो पीछे में आला है ना। पीछे में आ रहे हैं। आ रहे हैं, आ रहे हैं, बैठो, आप बैठ जाओ। आपके लिए पानी ला दूं क्या? हाँ? हवा में ले, हवा में मेरे मंगसा है। चलो अंदर में। बैठे रहे हैं। चलो ना। आना बेटा, चुम्मी दे दो। चलो अंदर में सबको लेके। यहाँ ना कोई कोई आ जाता है तो कोई कोई मांग लेता है शेयर करने के लिए। ऐसे अपन नहीं करते, ऐसे अपन नहीं करते। कर लो बेटा किसी अम्मा को। हाँ? हवा में, हवा में। छुन्ना छुन्ना लागत नहीं छे बेटा। चल हवा में जा बेटा।